एकदम एक नंबर, पढ़ाई लिखाई में आगू, काम बुता में आगू। हमरो ही लइका ह पेपर दे बर गे रिहिसे, अभी तक ले नहीं आए हे। कहाँ जाहूँ का आदेश करते? हाँ, जाहूँ। हो गया तो बुता है। ले, ठीक है। मैं जा रहा हूँ। हाँ, हाँ, ले, ले, ठीक, ठीक। कैसे कलेचुप जा? एती आ रे। कैसे कलेचुप सपट के जा सकते हैं? नहीं गा। फेर बाबू, आजकल कैसे दुबराए दुबराए कस दिखथस गा? अरे, मोर तबीयत ला काही नहीं होय रे बेटा। फेर ते परीक्षा देवाय गे रहे, तेकर का होइस? सही में दुबरात हस बाबू तेहा। चल हट बे। परीक्षा ला पूछत हंव, तेला नहीं बता सकत हस। परीक्षा के का? का? अरे मैं ना सब लिख के आया। अरे काला लिख के आया हस, एला बता दे। अरे वो मैडम झटक लिस, ये पूरा फर्राटेदार लिखे हंव। अच्छा? हाँ। हाँ। तब पूरा बरोबर लिखे हस, अरे? पूरा देख देख के लिखे हंव। काला देख देख के लिखे जी? अरे रात भर नहीं देखे हंव। आज पट्टी ल दूहूं नहीं तो सब सुरता नहीं तो। अरे तो जेन सुरता ही अउ जेन देखेन तेला तो लिखबो। तो काला देखे हस, सब काला लिखे हस? सिनेमा देखे हन मगर रात को। तो ये सिनेमा ला लिखे बर वहाँ परीक्षा दे बर गे रहिसे। मोर लइका मन एक नंबर पढ़ंता हे, एक नंबर बढ़िया हे। नाक ला कटवा के रख दे। ले जा भगवान।